संगवारी हो, आज मैं पहुंच गया टिकुलिया गांव। टिकुलिया गांव बहुत सुंदर गांव हे, हमर छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत आथे। त संगवारी, सुग्घर मोर संग बने रहो, अउ आज मैं आप मन ला घुमात हूँ टिकुलिया गांव। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजी म। संगवारी हो, आज मैं अपन बढ़िया टिकुलिया गांव घुमावत हूँ, त संगवारी हो मोर संग म सुग्घर बने रहो। ये टिकुलिया गांव ह बलौदाबाजार जिला के अंतर्गत आथे, विकासखंड भाटापारा। भाटापारा ले मात्र 4 किलोमीटर दूरिहा बसे हे टिकुलिया गांव। अउ ये टिकुलिया गांव गली कतका सुग्घर दिखत हे। अउ ये युवा संगवारी कतका सुग्घर बाजा ल बजावत हे, दनादन मजा आवत हे सुने म। टिकुलिया गांव बढ़िया छट्ठी होवत संगवारी हो, आप मन देख सकत ह घर वाला मन कतका सुग्घर बाजा ल बजाए हो, कतका सुग्घर घर परिवार मन बढ़िया नाचत हे, नृत्य करत हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना ह आप मन तक के पहुंच जाही। आप मन देख सकत ह संगवारी हो, बीच गली में बढ़िया दनादन बाजा बाजत हे, लइका सियान जवान सब झन बढ़िया सकलाए हे। अउ ये दीदी मन कतका सुग्घर नाचत हे, बढ़िया खुशी के अवसर म आप मन देख सकत ह संग बढ़िया गली भीड़ हे। एमा नोनी बढ़िया प्रथम पुत्र के प्राप्ति होए, प्रथम पुत्र के प्राप्ति में बढ़िया धूमधाम से छट्ठी मनावत हे, मतलब पहलावत बेटा होए हे। टिकुलिया गांव म हेमा नोनी घर बढ़िया जेन सगा पहुना आए छट्ठी माने बर आए, तेन मन बढ़िया कपड़ा लत्ता भेंट करत हे, मतलब जैसे साड़ी, फुल पैंट, कमीज, पैसा भेंट करत हे। हेमा नोनी ल प्रथम पुत्र रत्न के प्राप्ति होए, बेटा के नाम हे हर्षित। का नाम हे तो लइका के? हाँ। संगवारी हो, टिकुलिया गांव म आदिवासी परिवार के संख्या बहुत ज्यादा हे, तेखर नाम से आप मन देख सकत बहुत सुंदर ध्रुव गोंड़ आदिवासी समाज गौरी गौरा के चबूतरा निर्माण करे गए हे। आदिवासी समाज द्वारा संगवारी बहुत सुंदर चौरा के निर्माण करे गए हे अउ चौरा के ऊपर बहुत सुंदर आप मन देख सकत ह अति सुंदर बूढ़ा देव के, बड़ा देव के बहुत सुंदर सुंदर प्रतिमा की स्थापना करे गए हे। चबूतरा म पूरा आदिवासी परिवार के जेन आराध्य देव होथे, जेन इष्ट देव होथे, जेन बढ़िया संस्कृति होथे, तेकर पूरा झलक ह एमेर देखे बर मिलत हे। बहुत सुंदर सुंदर मूर्ति के निर्माण करे गए संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया लोक संस्कृति के झलक एमा दिखत हे। बूढ़ा देव के प्रतिमा अति सुंदर दिखत संगवारी हो, आप मन देख सकत ह। अगर आप मन हमर चैनल म नवा होहू संगवारी हो, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो सूचना आप मन तक के पहुंच जही। अउ मैं आप मन ला अइसने सुघर सुघर गांव के झलक देखावत रहिहूँ, मतलब गांव बढ़िया घुमावत रहिहूँ। संगवारी हो, ए टिकुलिया गांव ह हमर छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत आथे। भाटापारा ले मात्र 4 से 5 किलोमीटर दूरिहा टिकुलिया गांव ह बसे हे। गौरा चौरा के दर्शन के बाद चलथन अब गली डहर। आप मन देख सकत ह संगवारी हो, कतका सुघर गली ह दिखत हे अउ सामने बढ़िया कतका सुघर घर ह दिखत हे। अब थोड़कन कका मेर गोठिया लेथन। पाँव परत हँव कका। खुशी रह बेटा। सब बने बने? हाँ, बने बने। हाँ, का नाम हे आप मन के? मेहतरू। हाँ, का बूता करथस? हे ये ठेला बइठे हँव। ठेला बइठे रहिथस? हाँ। अउ खेती किसानी के बूता नइ करस? हाँ। अउ लइका मन के झन हे? तीन झन। हाँ, का का नाम हे लइका मन के? रवि, हाँ। गोपी, हाँ। अउ टेमन। हाँ, अउ नाती नतरा मन कतेक झन हे? दू झन नाती हे। हाँ। अउ दू झन नतनी हे। हाँ। हाँ। ते टिकुलिया गांव कतेक दिन होगे रहत? मोर तो अब उमर पहा गे, अब गा सियान मन के पहारो के गा। हाँ, ये टिकुलिया गांव म रहिथव कहिदे सब दिन के? हाँ। हाँ, उमर पहा गे कहिदे। हाँ। हाँ। का नाम हे नोनी? बता। मानसी नाम हे? कतका पढ़थस? पहली। पहली पढ़थस? अउ कोन मेर स्कूल में जाथस पढ़े बर? एहे वाला। कोन मेर जाथस? सरकारी के ना। बने बने काकी? हाँ। का साग खाए हस? हम तो चुरचुटिया आलू। चुरचुटिया आलू खाए हस? हाँ। अउ का नाम हे तुँहर? मोर किरितमती नाम हे। अउ का बूता करथस? करगा नींदे ल गे रहेंव गा। हाँ, करगा नींदे गे रहे, खेत म कहिदे। हाँ। अउ धान पान बोआ गे हे? हाँ, बने हे। का का धान हे? महामाया, सरना। महामाया, सरना कहिदे। हाँ। हाँ, त लुए के बेरा होगे? लुए के बेरा हो गे हे, त पानी बीच खार म कहाँ कभी जाही बेटा? हाँ। देवारी मान के वो पार लुबो। देवारी माने के बाद लुथन के दे। हाँ। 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 बेटी के पाँच झन बेटी, बेटा चार, एक लड़की। तब बेटी कोन गाँव के हे? माऊ मलदा गे हे, इहें रहिथे, पाँव परिस तेन हरे। अच्छा, पाँव परिस तेन हरे के? हाँ। माऊ मलदा गे हे के? हाँ। अउ दमांद का बूता करथे? दमांद ठीहा माटी अइसने वो करथे। हाँ, अउ लइकन कतेक पढ़थे, लइका मन सब? लइका मन ए दे जोड़वा मन पहली पढ़त हे। हाँ। अउ एक झन ह तीसरी, एक झन ह पांचवी पढ़त का? नहीं, एक झन ह ना छठवीं, हाँ। एक झन चौथी। वो दे। हाँ। मंझला ह चौथी, हाँ। अउ बड़े ह छठवीं कहा। छठवीं पढ़थे के? हाँ। अउ बेटा खा पढ़थे छठवीं, हाँ। ये चौथी। हाँ। अउ वो ह तीसरी धन दूसरी, जो टोपू ह। पहली। वो दे। अउ राशन कार्ड हे तुम्हर नाम म? हाँ। पैसा में का कहिथे, चाउर मिलथे? हाँ। कतेक के मिलथे काकी चाउर? 35 किलो। 35 किलो मिलथे के दे? हाँ, हाँ। त हो जाथे ओतका? कहाँ होही बेटा? हाँ। अउ कुटवाथन घर के, दू बोरी कुटवाए ने दे। हाँ। हाँ। घर के धान ल कुटवाए पड़थे के दे? हाँ। हाँ। कुटवा के दू बोरी चाउर लानिस हे। हाँ, हाँ। ए तो रहिस संगवारी हो काकी मेर सुग्घर गोठ बात, अउ कका मेर घलो सुग्घर गोठ बात। अब काकी कका मेर गोठियाए के बाद चलथन। संगवारी हो, आप मन कोन गांव म रहिथव, आप मन के गांव कोन जिला म पड़थे, तेला कमेंट करके जरूर बताहू। लीला रामायण रंगमंच टिकुलिया लिखाए बढ़िया मंदिर घलो दिखत हे। का नाम हे भैया आप मन के? मैं मन्नू लाल ध्रुव। हाँ, का कोती आ रहा जी? नेताम जी। अच्छा, ते कतेक दिन होगे गाँव म रह टिकुलिया म? यहाँ तो पूरा बचपना यहीं हूँ। हाँ। हाँ। पूरा बचपन यहीं गुजरत हे कि दी? हाँ, हाँ। अब का काम बूता करथे? मैं मिल चलाता हूँ, दाल मिल। कहाँ ला? भाटापारा। हाँ। हाँ। रोज जाता हूँ कि दी? हाँ, रोज आना जाना। हाँ। हाँ। राम राम काका। राम राम। का नाम हे जी तुहर? दयाराम। का बूता करथे? खेती बाड़ी करथों गा। खेती बाड़ी करथे? हाँ। के बजे जाथस बिहनिया? बिहनिया कन 6 बजे जाथों। अउ के बजे आथस? 1 बजे आ जाथों। ओकर बाद तनिक ठलहा बैठे बस घूमत फिरत रहिथों। हाँ, ठीक हे। हाँ। कुछ होए, काम चलना चाहिए। काम चलना चाहिए। हाँ। संगवारी हो, आप मन के गांव कोन कोन जिला म पड़थे? हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर ले कतेक दूर हे आप मन के गांव? कमेंट करके जरूर बताहू। टिकुलिया गांव म कतका सुंदर गौरा चौरा के निर्माण करे गे हे, ओइसने इहां ला बहुत सुंदर मंदिर घलो हे। त संगवारी हो, अब मैं आप मन ला मंदिर के दर्शन करावत हूँ, टिकुलिया गांव के मंदिर के दर्शन करावत हूँ। ये हरे महामाया मंदिर टिकुलिया। ये ह टिकुलिया गांव के महामाया मंदिर परिसर आय संगवारी हो, आप मन देख सकत ह। महामाया मंदिर के सामने बढ़िया छोटे-छोटे अउ मंदिर बने हे। महामाया मंदिर परिसर के अंगना म बढ़िया शीतला माता के मंदिर बने हे। जय माता शीतला। नवरात्रि के बेरा में बहुत ज्यादा भीड़ रहिथे संगवारी, बढ़िया पेड़ के नीचे में घलो कतका सुंदर-सुंदर देवी देवता के छोटे-छोटे प्रतिमा रखा हे। महामाया मंदिर के अलावा मेर अउ छोटे-छोटे मंदिर हे। नवरात्रि के पर्व म संगवारी मेर बहुत ज्यादा भीड़ रहिथे, बढ़िया जसगीत के आयोजन घलो करे जाथे। आप मन देख सकत ह कतका सुग्घर शनिदेव के प्रतिमा नजर आवत हे। जय शनिदेव, यह शनिदेव के मंदिर हे अउ यह हनुमान जी के मंदिर हे। कतका सुग्घर हनुमान जी ह दिखत हे। जय बजरंग बली। शीतला माता, हनुमान, शनिदेव के दर्शन के बाद चलथन संगवारी हो गली डहर। संझा के बेरा हो गे त गाय गरुवा अपन घर डहर लहुटत हे। गाय मन बढ़िया चर के आवत हे, घर डहर जावत हे। संगवारी हो, अब मैं आप मन ल एक ठी जनउला पूछत हंव, जनउला के उत्तर कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजहू। संगवारी हो, मैं आप मन ल एक ठी बढ़िया जनउला जनवात हंव, त जनउला के उत्तर आप मन कमेंट बॉक्स में जरूर लिख के भेजहू। मैं जात रहेंव तोर बर, तैं आ गेस मोर बर, छोड़ देतेस त चल देतेंव तोर बर। मैं जात रहेंव तोर बर, तैं आ गेस मोर बर, छोड़ देतेस त चल देतेंव तोर बर। त संगवारी कमेंट बॉक्स में बढ़िया लिख के जरूर भेजहू। संगवारी हो, आज मैं आप मन ल बढ़िया टिकुलिया गांव घुमाए हंव, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। टिकुलिया गांव के बढ़िया गौरा चौरा, महामाया मंदिर, छट्ठी घर, गांव गली के सुग्घर नजारा, काका काकी मन गोठ बात कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। बढ़िया खुश रहव, मस्त रहव, हमर वीडियो ला देखत रहव, अउ नवा होहू त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना ह आप मन तक के पहुँच जाही।